मिठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। सारें कोला शैल लग्गै पुरखें दी थां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। ग्राएं च भाईचारे आह्ली लभदी मसाल, रली मिली रुट्टी खंदे भरी इक्को थाल। ग्राएं च भाईचारे आह्ली लभदी मसाल, रली मिली रुट्टी खंदे भरी इक्को थाल। सो बरसाती दे ध्याड़े होन ते साढ़ा फेरा पेदा होऐ रामनगर आह्ली बक्खी, जित्थूं दी कलाड़ी बड़ी मशहूर ऐ। अज्ज असें तुसेंगी कलाड़ी दा बनाने दा तरीका बी दस्सेआ, कि'यां असें दिक्खेआ भाई दुद्ध फट्टेआ, उस दुद्ध गी फाड़ियै फिर कलाड़ी त्यार होई। कलाड़ी त्यार होइयै ते तलियै साढ़ी प्लेटा च आई जिसलै, दिक्खियै मन ते थुआढ़ा बी करा करदा। कन्नै गै साढ़ा पकवानें दा राजा घ्यूर। एह् घ्यूरें दे सोआद बी दोस्तो ग्राएं च लभदे न। शैह्रें च मन करै ते उ'आं बनोआई लैंदे न केईं बारी, अजकल हलवाई बी बनाइयै देई ओड़दे न, पर जिस तरीके दा, जिस सलीके दा पकवान ग्राएं च पकदा, ओह् शैह्रें च निं लभदा। और कलाड़ी अस दिक्खने आं अजकल मते सारे अस दकानां बी खु'ल्ली दियां, पर ओह् लेई ताजी जेह्ड़ी कलाड़ी दा सोआद तुस दिक्खा करने, हुनै दुद्ध फट्टेआ, हुनै कलाड़ी बनी ते एह् भुज्जियै ते साढ़ी प्लेटै च आई दी। सोआद ते अस लै करने दोस्तो, मन थुआढ़ा बी करा करदा, मिगी लग्गा दा जीभें च पानी आई गेदा। पर असें सोआद गै सांझे करने, क्योंकि अस दूर दूर दराज दे इलाके च जाइयै उत्थूं पकवान चक्खियै ते आपां दा मन ते तृप्त करी लैने, पर थुआढ़ी खाल्ली जीभें चा पानी निकला करदा। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा दोस्तो, थुआढ़े कन्नै सांझा कीता। ते हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। दोस्तो, ग्राएं च अस दिक्खने आं भई हस्तकला दा मता सारा लोकें दे बिच कला होंदी ऐ। अपने हत्थें दे कमाल कन्नै अस दिक्खा करने आं किन्ने सोह्ने जेह्ड़े एह् रमाल बने दे न। धागे गी इ'नें किल्लें दे उप्पर मेरे ख्याल च खड्डी जेही टाइप बनाई दी होंदी, ओह्दे उप्पर अपनियां उंगलियां फेरियै ते एह् डिजाइन त्यार कीते दे न। पक्खियां, बिन्ने ते केईं चादरां ते स्वैटर ओह् बी बुनदे न। पर शैह्रें च अजकल कुड़ियां सिर्फ पढ़दियां गै न, कताबी ज्ञान पूरा ऐ, पर अपने हत्थ सिद्धा करने गी पुच्छो ते ओह् सब पिच्छे न। कुतै पति दी कमीचा दा बटन टुट्टी जा ते ओह् बी दर्जी गी जाना पौंदा, दर्जी कश रपेऽ खर्चियै ते बटन लगदे न। पर ग्राएं च नारां जेह्ड़ियां न, औरतां जेह्ड़ियां न, उ'नें अपने हत्थ सिद्धे कीते दे होंदे न। इ'यै लेहा समान बनाइयै ते अपना व्यावसायिक केंद्र बी बनांदे न। केइयें जगह जि'यां इं'दे कोल डोगरा हट्ट बनी दी, उत्थै जाइयै लोक जेह्ड़े बी औन, उत्थै खरीदी बी लैंदे न एह् समान। ते केईं बारी साढ़े केईं विभाग न, जि'यां हैंडीक्राफ्ट मैह्कमा ऐ, ओह् निक्के निक्के स्टाल बनवांदे न ते इं'दा समान चुक्कियै ते ओह् बी बेचदे न। एह् प्रयास जेह्ड़ा इं'दा लोकें दा, एह् बी अस थुआढ़े तगर पजा करने आं। हून इ'नें जि'नें बनाए दा, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, कुत्थुआं इ'नें स्कीम जेह्ड़ी ऐ, ओह् सिक्खी ऐ, कुत्थुं कला सिक्खी। केह् नांऽ जी थुआढ़ा? अनीता कुमारी। अनीता जी, एह् जेह्ड़ा कलाकारी ऐ, एह् तुसें कु'दे कोला सिक्खी, जां बड्डें कोला, जां कुतै एह्दी ट्रेनिंग? बड्डें कशा। केह् केह् कम्म करना पौंदा एह्दे बास्तै? एह्दे आस्तै उन्न लैना पौंदी, उन्न लेइयै ते फ्ही एह्दे दुग्गे लाना पौंदे, लाइयै ते फ्ही एह् उत्त किल्लें उप्पर चाढ़ने, चाढ़ियै फ्ही निक्की निक्कियां एह्दियां इन्नी इन्नी पिन्नियां लानियां, पिन्नियां लाइयै फ्ही एह्दे बुनने। ते उ'आं रपेऽ बी कमाने गी थ्होए जां खर्चा गै चला दा अजें? इ'यां एह् थोह्ड़े बहुते कोई साल्लै खंडे, 1000 खंडे बिकी जंदे। साल्लै च 1000 खंड दे? हां, कोई लेई जंदा, कोई नेईं। कुत्थै बेचदे ओ? अपने ग्रां च गै जां कोई? अपने ग्रां च गै। अगर कोई सरकारी विभाग आह्लें गी देना होऐ, उ'नें कोई ऐसी स्कीम दित्ती तुहानू? नेईं दित्ती ऐ। अजें नेईं ऐ, जानकारी नेईं ऐ, पर अगर पता लग्गै, एह् लेई चीजां बनाइयै उ'नें देओ, तां तुस बेची सकदे ओ। बेची सकदे आं। जेह्ड़ा डोगरा हट बनी दी ऐ थुआढ़े कन्नै गै घगोट, क्या उत्थै तुसें अपना स्टाल रक्खेआ कदें? नेईं, में निं रक्खेआ। अजें निं रक्खेआ ऐ। बिल्कुल दोस्तो, इ'नें लोकें च कलाकारी ते ऐ, पर इ'नेंगी जरूरत ऐ किस चीज दी? इं'दा जेह्ड़ा बनाए दा एह् जेह्ड़ा बी समान ऐ, इसी खरीदने आह्ला कोई होना चाहिदा। इ'नेंगी अगर मता कोई आर्डर देऐ ते एह् बाकी बी नारां किट्ठे जुड़ियै ते एह् बनाई सकदियां ते एह् बेचने गी बी त्यार न। जिसलै बिकङन ते इ'नेंगी चार पैसे बी औङन। अजें ते मेरे ख्याल च उन्न खरीदियै ते अपने कोला पल्ले पैसे लाने आह्ली गल्ल ऐ। एह् कलाकारी, एह् जेह्ड़ी कला ऐ, सिर्फ ग्राएं च लभदी, शैह्रें च नेईं। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। ते हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। छां बोड़ै दी सलांदी जि'यां गोदी मां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा दोस्तो, ग्राएं दे बिच जेह्ड़ा सैल्फ हैल्प ग्रुप ऐ, उ'नें इत्थूं दियें महिलाएं गी खास करियै एह् सब्जियां जेह्ड़ियां अस दिक्खने आं भई सीजनल सब्जियां होंदियां, ओह् अगर बधी जान ते उ'नेंगी सकाने दा प्रोविजन दित्ते दा ऐ। एह् जेह्ड़ी अस दिक्खा करने आं सोलर सिस्टम लग्गे दा, एह्दे बिच सब्जियां जेह्ड़ियां कट्टियै पाइयै रक्खी ओड़नियां। और जेल्लै बेमौसमी सब्जी खाने दा मन करै ते ओह् सुक्की दियां सब्जियां खंदे। साढ़े कन्नै इक नौजवान, इं'दे कन्नै गल्ल करदे न। भाई, केह् नांऽ थुआढ़ा? राममूर्ति सर। राममूर्ति जी, केह् प्रोसीजर ऐ इसदा, कि'यां सब्जी सुकदी ऐ और केह्ड़ी सब्जी तुस मुख्यतः एह्दे च सकांदे ओ? सर, एह्दे बिच घिया लान्ने आं अस। घिया होई गेआ, भिंडी होई, इसी अस एह्दे बिच पान्ने। कोई 20 किलो लगदी सब्जी एह्दे बिच। इक ट्रे च? इक ट्रे च कोई 5 किलो लगदी ऐ। 5 किलो लगदी। हां। इक दिन बिच एह्। इक दिन च, मतलब, इक धुप्प कन्नै धुप्प शैल होऐ इक, ते इक दिन च एह् होई जंदी। एह्दे कन्नै जेह्ड़ा एह् उप्पर अस सोलर सिस्टम दस्सेआ, एह्दा बी ऐ प्रोसीजर जां खाल्ली एह्दा शीशे पर धुप्प पौंदी ते ओह्दे कन्नै? नेईं, एह् सोलर दा बी ऐ। सोलर दा बी ऐ। ते ओह् जि'यां अस दिक्खने भई केईं बारी कश्मीर दे बिच लोक कड़म सकाइयै रखदे जां केईं बारी सेब सकाइयै रखदे, उ'ऐ सेम प्रोसीजर इ'यै? सेम, सेम उ'ऐ। सेम। इसगी एह् खर्चा जेह्ड़ा एह् मतलब ओह्दे स्वयं समूह उ'नें गै दित्ते दा जां उ'नें गै दित्ते दा। ते ओह् सब्जियां बी उ'ऐ दिंदे? सब्जियां बी उ'ऐ भेजदे पैह्लें। ते उ'नेंगी सब्जी फिर बापस जेह्ड़ी सकाइयै तुस सकाइयै देनी। ओह्दे पैसे? हां, 100 रपेऽ दिंदे किलो दे। 100 रपेऽ किलो दे? किलो दे दिंदे आ। मतलब अगर 20 किलो तुस सब्जी सकाई हां, ते 2000 रपेआ। ते बड़ी अच्छी गल्ल ऐ, इक ध्याड़ी च अगर बनदा जा कम्म ते बड़ा अच्छा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। एह् दिक्खो, आखो भई कम्म करने वास्तै कोई बी साधन अगर कोई अपनाई लै ते बंदे कोल पैसे दी कमी निं होंदी। अगर आखा दे भई 100 रपेऽ किलो सुक्की दी सब्जी, ओह् बाजार चा समूह आह्ले लेई सकदे न, ते क्यों निं एह् लेह् कम्म खु'ल्लने चाहिदे? मेरे ख्याल मता मैंह्गा ते निं, किन्ना गै मैंह्गा एह् थुआढ़ा प्लांट होना जेह्ड़ा लग्गे दा? जेह्ड़ा एह्? हां जी। एह् 1.5 लक्ख रपेऽ दा सारा हा, 1.5 लक्ख। जेह्दे बिच 75,000 रपेऽ उ'नें सब्सिडी बापस दित्ती। सब्सिडी बी दित्ती। हां। ते बिल्कुल अस दिक्खने भई एह् प्हाड़ी लोक ते एह् किश करा करदे न, पर साढ़े नरदुआई इलाके च लोक जेह्ड़े सब्जियां इन्नी पैदावार होंदी ऐ, पर जिसलै सीजन होंदा उसलै सब्जी दा मुल्ल निं उ'नेंगी लभदा। जिसलै मती सब्जी बजार च आई जंदी, मुल्ल निं लभदा। अगर उस बेल्लै इ'यै लेआ कोई अपना सब्जी सकाने दा प्रबंध कीता जा, सब्जियां सकाई दित्तियां जान, ते फिर मौका जिसलै ओह्दा खत्म होंदा सीजन दा, कुसै गी खाने गी मन करै, ते एह् ले जेह्ड़ी सुक्की सब्जी बनानी होऐ ते ओह्दा बी सोआद बक्खरा होंदा। एह् बी इक नमीं चीज ही दोस्तो, ग्रां जेह्ड़ा अस भटियाड़ी च लब्भी, ते हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, ग्राएं च कुदरती जल जेह्ड़े स्रोत होंदे न, ओह् न कुतै खूह् ते कुतै बौलियां। और खास करियै प्हाड़ी क्षेत्र दे ग्रां न ते उत्थै बौलियां जेह्ड़ियां न, ओह् इक पानी दा स्रोत बड़ा बड्डा मन्नेआ जंदा। और इस ग्रां च बी अस दिक्खा ने, भटियाड़ी ग्रां च इक बौली बनी दी ऐ, निर्जल पानी ऐ, ते इं'दे लोकें दी मेरे ख्याल च जरूरत दा पानी इत्थुआं पूरा होंदा। इक बजुर्ग न, केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ फकीर चंद जी। फकीर चंद जी, बौलियां पराने बजुर्ग बनांदे हे ते अज्जकल तोड़ने आह्ले बी I गेदे न। तोड़ने आह्ले। हून एह् किन्नी परानी बौली ऐ ते किन्ना क्या इत्थूं दा ग्रां दा पानी इत्थुआं पींदे न लोक? हां, बड़ा दूर तक पानी जंदा इत्थुआं जी। जी। हर पींदे घर कोला ज्यादा इत्थुआं गै। इत्थुआं पींदे। अज्जकल जल जीवन मिशन कन्नै ते आखा दे घर घर नलके पजाने न। पर उस नलके दा सोआद ज्यादा होना पानियै दा जां एह्का पानी जेह्ड़ा ऐ? बाईं दे पानी दा ज्यादा गै होना। बाईं दे पानी दा सोआद होना। आखदे जिन्नी मर्जी रुट्टी खाई लैओ, रज्ज मारियै ते बाद च बाईं दा पानी पीता होऐ ते पची जंदा सब। पची जंदा। किन्ने पुरखें कोला लेइयै तुस इत्थूं दा पानी पिया दे ते जां होर बी कोई स्रोत ऐ पानी पीने? नेईं, नेईं, इत्थुआं गै। इत्थुआं पानी पीने। इत्थुआं गै। ते एह्दे वास्तै कोई सफाई बी करने पौंदी, कोई हफ्ते द'ऊं हफ्ते बिच्चा दा बिच कोई सिल्ट बज्जी दी होंदी ऐ? हां, हफ्ते द'ऊं हफ्ते सफाई करना पौंदी। जी। तां गै पानी साफ रौंह्दा फ्ही। तां गै पानी साफ रौंह्दा। सच्च गला करदे कि हफ्ते द'ऊं हफ्ते बाद च इसी बिल्कुल खड़ूचा मारियै, पोचा मारियै, चंगी तरह दे सिल्ट जेह्ड़ी बज्जी दी होंदी, उसी बाह्र कड्ढेआ जंदा। और एह् पानी दा कोई आखो भी कुदरती थल्लेआ जां साइड परा जेह्ड़े त्रिप त्रिप करदियां बूंदां पवा दियां, उ'ऐ किट्ठा होंदा। और इस पानियै गी पीने कन्नै साइड पर अस दिक्खा ने छोटी छोटी जड़ी बूटियां बी लग्गी दियां। इ'नें जड़ी बूटियें कन्नै जिसलै पानी निकली औंदा ते सचमुच तां गै एह्दी पाचन शक्ति और केईं रोग जेह्ड़े न, ओह् लोकें दे दूर होंदे। सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, कुतै झुल्लन ठंडियां हवावां, शैह्रें बिच घुटन प्रदूषण दी, ग्राएं बज्जन लैह्रां। दोस्तो, सचमुच ग्राईं जीवन दिक्खियै ते मन निं करदा कि इत्थूं दा रुखसत होचै, पर समें हत्थें मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपना ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबर पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन सुनील ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत।